तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे केवल सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, आप सब कइसे हो? आशा करथंव आप सब कोई अच्छा हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत खास होने वाला है, काबर कि आज मैं दिखाने वाला हूँ हमर छत्तीसगढ़ी आदिवासी संस्कृति सभ्यता ला। तो संगवारी, मैं आए हवं रायपुर संग्रहालय, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ले आनी बानी के देखे बर मिलही। तो संगवारी हो, चलथन, चलो। संगवारी हो, हमन ह बढ़िया टिकट ला कटाए हन, 20-20 रुपया लीस हे। अब हमन ह जावत हवन, एदे हमर संग्रहालय हवे जी, तेकरे अंदर में एदे मोर संगवारी मन हवय। तो चलो संगवारी हो, चलथन ही। एदे, ए पा दिखत हे दे संग्रहालय। चलो, कुछ बोलना है? सामने जो बिल्डिंग दिखत हावय संगवारी हो, वही हरे हमर जो संग्रहालय, हमन जहाँ जावत हावन। अउ एकर जस्ट सामने ले अइसनहा ढंग ले दिखथे संगवारी हो। यहाँ हमर सुग्घर, हमर संस्कृति जो है आदिवासी, जो बइला के सींग हे, ओला यहाँ पे प्रदर्शित करे गे हावय। अउ यही जो बिल्डिंग मस्त लगत हे, जो सामने दिखत हे, वही हरे जी हमर जो संग्रहालय। तो धीरे धीरे जावत हावन हमन संग्रहालय के तीर म, अउ एदे जस्ट हमन सामने में हावन, मैं अउ मोर संगवारी मन सन सब कोई हम मस्ती मजाक करत जावत हन जी। अउ संगवारी हो, मस्त यहाँ पे हवा चलत हे, बहुत अच्छा लगत हे हमला। घूमे बर आहन सबो कोई त, अउ थोड़ा आगू चलथन त संगवारी हो देख सकत हव, ये हरे जस्ट सामने ले अइसनहा ढंग ले कुछ सड़क हे, अउ ये पार हे हमर, यहाँ पे लिखाय हे आदिवासी संग्रहालय। त संगवारी हो, हमन जावत हवन अब ये संग्रहालय हवे, तेकर अंदर मा मैं अउ मोर संगवारी मन ह। तो धीरे धीरे चलते जी, एदे त हमला सामने मा दिखही बढ़िया सुंदर से गेट, एदे संगवारी हो, ए पार हवे। जस्ट एंट्री करे के पहली संगवारी हो, यहाँ पे चेकिंग वगैरह करे जाथे, तो मोर संगवारी ह चेकिंग कराथे। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ अब संग्रहालय के अंदर में। तो यहाँ पे संगवारी हो, हमर सुग्घर छत्तीसगढ़ी संस्कृति सभ्यता ल सुंदर दिखाए के प्रयास करे गे हवय। अउ ए पार संगवारी हो, चलथन अब हमन ह संग्रहालय के अंदर म। तो हमर सुग्घर अभिवादन हे छत्तीसगढ़िया मन के, जय जोहार। तो संगवारी, यहाँ पे मोर संगवारी मन फोटो खिंचात हवय। तो चलो संगवारी हो, अब चलथन हमन ह संग्रहालय के अंदर म। तो अइसनहा ढंग ले दिखथे जी, यहाँ पे कुछ इस प्रकार से शिल्प कला बनाए गे हवय। तो चलो संगवारी हो, अब चलथन हमन संग्रहालय के थोड़ा अंदर म। तो सबले पहली हमला मिलथे संगवारी हो, यहाँ पास जस्ट हमला देखे बर मिलही हमर जनजाति के परिचय। ओकर त चलो संगवारी हो, चलथन अब रूम के अंदर। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म कुल 42 प्रकार के जनजाति पाए जाथे। तो आगे वही जनजाति मन ल प्रदर्शित करे गे हवय। अउ एकर बारे में संगवारी हो, एकर साइड म भी सुंदर से एकर विशेषताएं भी दे गे हवय, आप मन ह पढ़ सकत हव। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म कई प्रकार ले जनजाति पाए जाथे, जेकर सुंदर प्रदर्शित हे, जइसे कंवर, बैगा, हलबा, बिझवार, गड़बा, मुरिया, जइसे संगवारी हो अनेक प्रकार ले पाए जाथे। अउ संगवारी हो, सबसे खास बात यहाँ हे कि यहाँ पे एक डिजिटल बोर्ड लगे गे हवय, जिसे देख सकत हव सामने म एदे। यहाँ से आप मन ह प्रत्येक जनजाति के बारे में विस्तृत विशेषताएं जानकारी ले सकत हो। एला आगे पीछे संगवारी हो, इसे अपन हाथ से कर सकत हो। यहाँ जनजाति मन के जानकारी आप मन ह ले सकत हवे। पर संगवारी हो, आगू दी जात। अब एती मोर संगवारी मन हे ती संगवारी हो, डिजिटल बोर्ड म मजा के मन ह गेम खेले ल धर ले संगवारी हो। यहाँ पे डिजिटल बोर्ड हे, ओकर विस्तृत जानकारी आगे स्क्रीन बोर्ड में प्रदर्शित होत हे भी संगवारी हो, देख सकत हवे ते। एमन फुल मजा लेवत हे। आगे चलथन त संगवारी हो, यहाँ पे हमर सुग्घर जीवन चक्र ल बताए के प्रयास करे गे हावे। जइसे संगवारी हो, हमन जीवन अथन, मतलब हमर जन्म होथे, तो सबसे पहली संगवारी हो, हमर जन्म संस्कार होथे, यानी कि हमर सट्ठी होथे। त संगवारी हो, आगे देखथन एदे बढ़िया हमर एक सट्ठी जो होथे, जो नामकरण संस्कार होथे, ओला सुंदर दिखाए के प्रयास करे गे हावय। पहिली के जमाना में संगवारी हो, हमर जो परंपरा रहाय, हमर घर के सियान मन, वही मन हे जो परंपरा ला ही संपन्न करे। अउ आगे चलथन अइसनहा, त अउ अइसने अनेक प्रकार के बैगा गुनिया वाला हावय जी। अब एती संगवारी हो, मउहा के भी पेड़ हावय, जे मोर संगवारी ह दिखात हावय। अउ संगवारी हो, जे आदमी ल जन्म लेथे, ओकर बाद मरे ल ही पड़थे, तो आगे संगवारी हो, मृत्यु संस्कार ल भी यहाँ पे दिखाए के प्रयास के हे। आगे ओकर बारे में अपन पढ़ सकत हव। तो संगवारी हो, अइसनहा ढंग ले दे एकर हमर मन के मृत्यु संस्कार होथे। अउ आगे देखन त संगवारी हो, ए पार हावे विवाह संस्कार, शादी, बर बिहाव, जेला हमन छत्तीसगढ़ म बिहाव किथन। त ये देख सकत हो जी, यहाँ पे मड़वा वड़वा गड़े हवय। अउ ए पार हमर ये जे एक झन नोनी के बिहाव के जो दृश्य है, ओला एकदम दर्शाए के प्रयास करे गे हवय। यहाँ पे शादी होवत हवय, अउ सामने म सुंदर से दे मड़वा भी गड़े। बढ़िया सुंदर बिहाव के सीन ला दिखाए गे हवय। ओकर बाद हमन चलथन बाहर की ओर, तो यहाँ पे एक कृषि उपकरण ला दिखाए गे हवय, अउ ओकर बारे में संगवारी यहाँ पे डिजिटल बोर्ड भी लगे हवय, जहाँ पे हमर बबा ह बढ़िया बतात हवय। अउ संगवारी हो, आगे ही हमन गेन त हमर एक ठन कृषि उपकरण हरे, जेला सूर कहे जाथे, जेला हमन धान में भारा लथन। अउ आगे देखन संगवारी हो, तो यहाँ पे रखाए हवय जांता, जेमा हमन ह दार वगैरह पीसथन, जेकर कई प्रकार ला भी दिखाए गे हे। अउ यहाँ पे संगवारी हो, हमर घर के जो परछी, जो बाहर में जो गाय गरू बंधाथे, ओला संगवारी हो एकदम रियल लाइफ जैसे यहाँ पे प्रदर्शित करे गे हवय। यहाँ पे दू ठन बइला बढ़िया पानी पियत हे। देखेन संगवारी हो, गाय गरू वाला ला, अब चलथन संगवारी हो, एपर लिखाए हवय आवास एवं घरेलू उपकरण, एकर अंदर चलथन संगवारी हो। हमन घुसेन संगवारी हो, त अंदर यहाँ पे हमर सुघर हमर निजी जीवन के हमर लाइफ ला दिखाए गे हवय, एदे मस्त से। संगवारी हो, यहाँ के आके तो संगवारी हो, मैं एकदम दिल गार्डन गार्डन होगे, क्या लगत हे जी, मस्त लगत हे। अउ एदे संगवारी हो, सामने में जो दिखत हवय, ओला कथे जी ढेंकी, जेमे धान ला पीसे जाथे अउ चावल निकाले जाथे। तो इसने ही ढंग ले संगवारी हो, एकदम रियल लाइफ ला ही हमला यहाँ दर्शाए गे हे। अब एती संगवारी हो, हमर दाई ह हमला घूमे मोला देखे ला आथे कि संगवारी हमर मन बर सुघर चटनी बनाए गे हे। अउ यहाँ पे संगवारी हो, माचा बनाए गे हवय, जैसे हमर एक दैनिक जीवन म संगवारी हो छेरी कुकरी मन ला रखे बनाए जाथे। अउ संगवारी हो, सबसे सुंदर जो नजारा हे संगवारी, यहाँ पे एक परना में हमर दाई ह लइका ला खेलात हवय दे। अब एती संगवारी हो, हमर डोकरी दाई हमन ला आवत हवे, भाजी साग रांधत हे। दाई, दाई, का साग रांधत हवस वो? हमू मन ला दे। एदे संगवारी हो, बढ़िया हमन बर डोकरी दाई ह साग रांधत हवे। एदे कुकरी उकरी घलो चरत हे, पार देथे भात चढ़ाए हवे चूल्हा में। अब ए पार संगवारी हो, गाय गरू के जो सुंदर नजारा हे, ओला भी दर्शाए के प्रयास करे गे हे। अब ए पार संगवारी हो, एदे हमर डोकरी दाई ह लइका के पेट सेकत हवे, सुंदर घर म खेलात हवे जी। अब ए पार संगवारी हो, हमर जो घरेलू उपकरण हे संगवारी हो, जो रसोई के, ओला भी यहाँ पे दिखाए गे हवे, गंजी, टुकनी, बर्तन, सारा चीज ला यहाँ पे सुंदर से मस्त। संगवारी हो, हमन देखे हन हमर आदिवासी कल्चर, हमर सभ्यता मन ला। अब हमन जावत हन संगवारी हो दूसरा साइड में। अब एती मोर संगवारी मन ह दूसरा देश में होके आके नाटक मस्ती मजाक करत करत हमन जात हवन जी। संगवारी हो, क्या मस्त लगत हे। अउ आगे डहन गेन त संगवारी हो, यहाँ पे कई प्रकार ले टुकनी मन ला दिखाए गे हवय जी, जो हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो, यहाँ पे कई ऐसे चीज ला देखत संगवारी हो, जेल मैं पहली बार देखत हूँ कि हमर छत्तीसगढ़ में इसनहा ढंग ले घलो कई ठन होथे। अउ आगू डहन गेन त यहाँ पे शिकार उपकरण ला दिखाए गे हवय संगवारी हो, जैसे कि हमर जो बैगा जनजाति, कई जनजाति हे संगवारी हो, जो शिकार करथे, जैसे हमन बस्तर वनांचल के जनजाति ल देखन, त यहाँ पे सुंदर, यहाँ पे झरना ला भी दिखाए गे हवय। जैसे मन ह संगवारी हो, दे झरना के नीचे म मछली पकड़त हवय, जाली वगैरह लगाए हवय, माने कि शिकार करत हवय। अउ आगू डहन देखन त संगवारी हो, यहाँ पे शिकार के कई प्रकार ला भी दिखाए गे हवय। अब एकर सुंदर से वर्णन संगवारी हो, यहाँ पे डिजिटल बोर्ड में भी दिखाए गे हवय, जो कि एक अपन आप में एक अलग विशेषता रखथे। संगवारी हो, यहाँ पे कई प्रकार ले जाली वगैरह भी हे, आनी बानी कई प्रकार ले यहाँ पे जाली के साथ साथ बांस के भी बने हवे, कई प्रकार ले जाली हवे जी। यहाँ पे देख सकत हव, एकर बारे में भी दिखाए गे हवे। अब यहाँ पे संगवारी हो, एदे डिजिटल बोर्ड भी लगे हवे, यहाँ पे आप टच करके ओकर जनजाति के विशेषता के बारे में भी जान सकत, जो कि संगवारी हो बहुत ही अच्छा एक नई पहल हरे। यहाँ पे खरगोश के फांदा वगैरह या मतलब जाली ला भी दिखाए गे हवे जी। एदे देख सकत हव संगवारी हो, यहाँ पे कई प्रकार ले संगवारी हो, मोला आज पता चलिस कि छत्तीसगढ़ में इसने ही घलो कई प्रकार ले आनी बानी के चीज देखे बर मिलही संगवारी हो, मैं सोचे भी नहीं रहे हूँ। अब यहाँ आइन त संगवारी हो, हमला कई प्रकार के जानकारी भी मिलत हवय संगवारी हो। आप मन भी यहाँ एक बार जरूर आहू, आप मन ला बहुत मजा ही, आप बहुत अच्छा अच्छा चीज दिखाए गे हवय यहाँ पे। ए पार देख सकत हव संगवारी हो, यहाँ पे जैसे कि मछली पकड़े वाला कई प्रकार ले यहाँ पे बनाए गे हवय बांस, जे संगवारी हो मुख्य रूप से बस्तर वनांचल में यूज करे जाथे, जो कि हमन संगवारी हो बांस के बनाए जाथे, जेला हमन छत्तीसगढ़ी में हमर एरिया में चोरिया बोलथन, जेला मछली पकड़े बर खास तौर पे यूज करथन। अइसने ही कई प्रकार ले चिड़िया उड़िया, चिरई चिरगुन ला भी पकड़े बर भी बनाए जाथे। अब ए पार दे बबा हा जाली खेलत हवय संगवारी हो। तो ये तो रहिस हे मछली पकड़े वाला औजार। अब ए पार आघू गेन त संगवारी हो, यहाँ पे तीर कमान, जो कि संगवारी हो बस्तर वनांचल में एकर बहुत विशेषता हे। यहाँ पे आनी बानी कई प्रकार ले तीर कमान के भी हवे। अब ए पार रखाए हवे जी गुलेल, जैसे यहाँ पे हमर शिकार उपकरण दिखाए गे हवे। एक देख सकत हो, इसनहा ढंग ले मस्त पूरा रखाए गे हावय। अउ संगवारी हो, यहाँ पे तीर कमान के कई प्रकार, अलग-अलग प्रकार हे, जेला यहाँ पे सुंदर से दर्शाए गे हावय। अउ संगवारी हो, आप चाहो तो आप डिजिटल बोर्ड में भी देख सकत हो एकर बारे में। एदे यहाँ पे आप टच करहू त आप ला एकर बारे में पूरा जनजाति के कौन से शिकार करथे, का करथे, आप ला सारा चीज पता चल जाही संगवारी हो। यहाँ तो मोला एकदम मजा आ गया यार देखे बर। यहाँ पे संगवारी हो टंगिया फरसा के भी कई प्रकार हे, जहाँ शिकार करथे हमर आदिवासी आदमी मन ह। अउ आगे चलन त देख सकत हव जी। अब संगवारी हो, आप सब झन ला मैं ले चलत हव हमर खेती किसानी की ओर। संगवारी हो, यहाँ पे बढ़िया एदे दौरी पद्धति कथे जी, एमा जेमे गरवा मन ला गोल भांवर बांध के धान ला मिंजे जाथे। एदे बढ़िया देख सकत हव। अउ आगे देखन त जी, ए पार आप मन देख के ही समझ गे हो, यहाँ पे संगवारी हो धान के लुवाई, अउ ए पार रोपा घलो जगात हावे संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ के मुख्य काम हरे संगवारी हो, ओकर सेती हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा भी कहे जाथे। त देख सकत हव जी, बढ़िया एदे मस्त यहाँ पे संगवारी छोटे रूप में प्रदर्शित करे गे हावय। अउ आगे जान त देखिन जी कि यहाँ पे एक सुंदर से किसान ला दिखाए गे हावय, जहाँ पे किसान हा बइला नांगर, मतलब नांगर के, मतलब धान के बोआई करत हे। सबसे पहली संगवारी हो कि एला बइला नांगर में जोते जाथे, ओकर बाद संगवारी हो धान ला छिड़क के धान बोई जाथे। तो संगवारी हो, अइसनहा ढंग ले दे धान बोए के भी दिखाए गे हावय। संगवारी हो, यहाँ पे कृषि उपकरण दिखाए गे हावय, रापा, गैंती, कुदाल मन ला भी यहाँ पे दिखाए गे हावय जी। एदे अब एकर बारे में संगवारी हो, यहाँ डिजिटल बोर्ड में भी आप चाहो तो देख सकत हव। यहाँ पे बढ़िया एदे धान लुए के भी उपकरण संगवारी हो, चरिहा टुकनी मन ला देखेन, तेकर बारे में भी संगवारी हो, यहाँ पे डिजिटल बोर्ड में भी दिखाए गे हावय। इसनहा ढंग ले मस्त लगत हे जी। एदे कई प्रकार ले संगवारी हो कृषि उपकरण हे एदे, जिहाँ आप मन संगवारी हो भली भांति परिचित हो। अउ ओकर बाद संगवारी हो एदे चलवा मोर संग। तुमन हरे मोर संगवारी, मैं सब घूमे नहाने थे। खेत देखे बर आए, खेत देखे आए, पर फिर अब संगवारी हो, आप सब ले चलथो हमर जनजाति नृत्य के। तो सबले पहले आथे संगवारी हो कर्मा नृत्य। संगवारी हो, तो अइसने ढंग ले दे बढ़िया कर्मा नृत्य करे जाथे। अउ जी हमर छत्तीसगढ़ म हमर लोक नृत्य के अलग ही विशेषता हे। हमर छत्तीसगढ़ में कई प्रकार के लोक नृत्य, लोकगीत जैसे सुआ, कर्मा, ददरिया, पंथी आदि संगवारी हो कई प्रकार के लोक नृत्य गाए सुने बर जाथे। तो देख सकत हव एला सुंदर से दे यहाँ पे दर्शाए गे हवय। अउ संगवारी हो, ये हरे जी हमर गैर सिंह नृत्य कहे जाथे एला, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति वेशभूषा के साथ करे जाथे। इसनहा ढंग ले दे मस्त यहाँ पे बताए गे हवय संगवारी हो, मस्त मजा आगे। अउ ए पर अउ आगे देखन त संगवारी हो, हमर एदे बाबा अउ दाई, मतलब पुरुष अउ महिला मन ह अपन छत्तीसगढ़ी वेशभूषा ल पहिन के सुंदर मादर के बीच म मादर ल रख के सुंदर नृत्य करे जाथे। अब संगवारी हो, हमर नृत्य ल देखे के बाद हमन आगे हन संगवारी हो हमर गांव देहात के बाजार म। तो संगवारी हो, आप मन ये चीज जरूर देखे हो कि जब आप मन ह बाजार जात हव, तो ओकर पहली संगवारी हो, यहाँ पे एक झन ह चाउर दार यानी कि मउहा, लाग, धान ऐसे लेवइया देखे बर मिलथे। तो वैसने ही संगवारी हो, यहाँ पे दे हमर बबा ह सुग्घर धान लाख ला लेवत हवय। एदे एला एकदम रियल लाइफ से जोड़ के दिखाए गे हवय जी। एदे देख सकत हव जी, मस्त लगत हे जी यहाँ पे। संगवारी हो, हमन एदे बबा सन मिले बर आए हन। अबे बबा हमर आगू म बेचत हवय पानी वानी, मउहा उहा। एदे बबा दिखत हे। अब संगवारी हो, थोड़ा हमन ह आगे ती जाथन हमन बाजार की ओर। तो अब संगवारी हो, हमला देखे बर मिलही यहाँ पे बबा ह यहाँ पे हरदी मिर्चा आनी बानी के मसाला घलो बेचत हवय एदे। अउ वैसने ही संगवारी हो, ए पार हमर बबा ह सुग्घर एदे कपड़ा घलो बेचत हवय जी। बबा, एक आध जोड़ी मोरो देखा गा। एदे मोर लइके दे, बबा कहाथे लुगड़ा पहन ले बेटा कहाथे। एदे बबा लुगड़ा ल देखा दे जी। अउ आगे देखन त संगवारी हो, यहाँ पे कपड़ा लुगड़ा के कई प्रकार के हवय। अब ए पार संगवारी हो, एदे हमर बबा ह मनिहारी के दुकान ला लगाए हवय, जिहाँ संगवारी हो हमर 16 श्रृंगार के कई प्रकार के आभूषण देखे बर मिलही। अउ संगवारी हो, अब चलथन हमन ह हमर छत्तीसगढ़ के वाद्य यंत्र की ओर। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ वाद्य यंत्र के मामला में भारी फेमस प्रसिद्ध राज्य हरे। हमर छत्तीसगढ़ में वाद्य यंत्र यानी बाजा के अलग विशेषता हे संगवारी हो। हर लोक नृत्य परंपरा में संगवारी हो बाजा बजाए बर जाथे। तो संगवारी हो, यहाँ पे हवय एदे नगाड़ा बाजा, जे संगवारी हो होली के तिहार बर बजाए जाथे। अउ आगे चलन त देखन संगवारी हो, यहाँ पे हवय गड़वा बाजा, जेला शादी के सीजन में बजाए जाथे। तो संगवारी हो, वैसने ही हर परंपरा के अलग-अलग वाद्य यंत्र, बाजा, लोक नृत्य, सुआ, कर्मा, ददरिया, पंथी जैसे संगवारी हो आनी बानी के त्योहार के संगवारी हो यहाँ पे बाजा अउ परंपरा ला सुंदर दिखाए गे हवय संगवारी हो। मोला तो मजा आ गया यहाँ देखे में संगवारी, ऐसे लगत हे संगवारी हो कि मैं देखते रहूँ, देखते रहूँ। अउ आघू म जो दिखत हवे संगवारी हो, एला कथे तमुरा, जो कि एक प्रकार के वाद्य यंत्र हरे। एला पंडवानी में मुख्य रूप से उपयोग करे अब संगवारी हो, आप सब झन ले चलथंव हमर धार्मिक जीवन के ओर, यानी कि हमर धार्मिक देवी देवता के विशेषता के ओर। संगवारी, यहाँ पे डिजिटल बोर्ड में देख सकत हव आप मन ह, बढ़िया से दिख जाही। तो यहाँ पे देख सकत हव जी, बढ़िया यहाँ पास हवे संगवारी हो, एक कुकरा पेड़ ला आराध्य मान के अपन इष्ट देवी देवता के स्नेह ढंग ले पूजा करे जाथे, जो कि संगवारी हो, हमर घर में हवे संगवारी हो, पूजा करना, पेड़ पौधा के संगवारी हो, तो हमर छत्तीसगढ़ में एक अलग ही विशेषता हवय। आगे देखन त एदे बबा ह बढ़िया सुघर अपन मैं वाला इष्ट देव के पूजा वंदना। 500, 500। अब संगवारी हो, आप सब झन ले चलथों हमर छत्तीसगढ़ी तीज त्योहार के हो। तो संगवारी हो, हमर सबसे पहली तिहार शुरू होथे हमर अक्ती के साथ। तो संगवारी हो, यहाँ पे हमर दादी हा अक्ती के त्योहार के सुंदर शुरुआत करत हवय। ओकर बाद संगवारी होथे एक माटी के त्योहार भी होथे संगवारी हो, जेला धान बोए के पहली ये त्योहार ला मनाए जाथे। और धान बोए के पहली ही संगवारी हो एक अउ तिहार होथे, जेला बीज बोनी तिहार घलो कहे जाथे। एला संगवारी हो अपन घर में देवी देवता के आराधना करे के बाद चीला वगैरह बना के ये त्योहार ला मनाए जाथे। संगवारी हो, हमर गांव देहात में तो ये त्योहार ला बहुत अच्छा से ही मनाए जाथे। हमर घर में भी एला बहुत अच्छा से मनाए जाथे जी। ओकर बाद ही संगवारी हो यहाँ पे महुआ बीने वाला भी त्योहार, एकर बारे में मोला तो ज़्यादा जानकारी नहीं है, लेकिन संगवारी हो मस्त लगत हे। यहाँ पे ऐसे लगत हे कि यहाँ पे एकदम मोर रियल लाइफ ला, हमर जो रीति रिवाज, जो परंपरा है, ओला एकदम बताए के, दिखाए के प्रयास करे समझ, जो कि एक बेहतरीन नज़ारा है, बेहतरीन है। ओकर बाद संगवारी हो एक अउ तिहार होथे पहुँचानी, जेला संगवारी हो आप भली भांति परिचित हो, जैसे कि गाँव में कोई ला माता वगैरह आथे संगवारी हो, तो ओकर निराकरण करे बर कोई जानवर के बलि वलि दिए जाथे, जो कि हमर ग्रामीण, जो गांव देहात, जो जंगल एरिया होथे, वहाँ बेला मुख्य रूप से ये त्योहार ला अइसने ही ढंग ले अउ तिहार होथे संगवारी हो, जेला तीजा पोरा के तिहार कथे, जो कि हमर छत्तीसगढ़ में महिला मन के मुख्य तिहार आय, जेमे संगवारी हो यहाँ पे थोड़ा से दिखाए गे हे, जहाँ हमर महिला मन ह करू भात खावत हवय। ओकर बाद संगवारी हो एक अउ तिहार होथे, जेला भोजली के तिहार होथे, जेला जंवारा विसर्जन, दुर्गा विसर्जन के समय करे जाथे। अउ संगवारी हो यहाँ पे एक अउ होथे, जेला नवा खवई कथे संगवारी हो। अब संगवारी हो, आप सबो झन ले चलथंव हमर आदिवासी समुदाय के मुख्य व्यवसाय की ओर। तो संगवारी हो, सबले पहली यहाँ पे दिखाए गे हवय तेल पेराई के काम, जो कि संगवारी हो हमर साहू समाज के मुख्य व्यवसाय आय। ओकर बाद संगवारी हो आगे देखन त ए पार संगवारी हो एमे अनाज कूटे के, यानी एला ढेंकी कहे जाथे संगवारी हो। आज थोड़ा पहली जमाना में संगवारी हो अइसने ढंग ले ढेंकी होय, जेमे कि अनाज, गेहूं वगैरह ला पीसे जाय। अउ संगवारी हो, ए पार देखन त ए पार हमर दाई ह सुग्घर बनात हवय मउहा के दारू। तो संगवारी हो, अइसने ढंग ले पानी में मउहा ला गरम करके दारू बनाए जाथे, जो कि संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बहुत मउहा दारू हा। दाई, दाई, कतिक बाटल देथस? दाई ल पूछ ना, कतिक बाटल देथे? 150 कथे। संगवारी हो, दे हमर दाई हा सुग्घर हमर छत्तीसगढ़ परंपरा के दारू बनात हवे, मउहा दारू। मउहा के दारू बनात हे। अइसने ही ढंग ले संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ आदिवासी समुदाय के कई प्रकार के व्यवसाय करे जाथे। आनी बानी देख सकत हो जी, ए पार दे कुछ चंदन के का कुछ बनात हवे संगवारी हो, ओकर बारे में मोला ज़्यादा जानकारी नहीं है। अब ए पार संगवारी हो, आगे देखन त यहाँ पास संगवारी हो, कोदो के मिजाई करे जावत हवे एक बेलन में, एक विशेष प्रकार। संगवारी हो, आप मन देखियो कि हमर सुघर संस्कृति, हमर जो कृषि उपकरण है, वो सारा चीज दिखाए गए संगवारी हो। ए पार भी देख सकत हवे दे, एक पता ये दारू वारू बनात हवे दे। तो इसने ही संगवारी हो, कई प्रकार ले मस्त, क्या मस्त लगत है यार। आप मन भी आहू तो आप मन ला अच्छा लगही संगवारी हो। ये देख मस्त है, पर पूरा हमर छत्तीसगढ़ी जो संस्कृति हो बरोबर सारा चीज दिखाए के प्रयास करे हवय संगवारी हो। पूरा थोड़ा सा सामने आए तो संगवारी हो, यहाँ पे थोड़ा सा जगह हवे फोटो वोटो खिंचवाए बर, ये सब फोटो वोटो खिंचा के संगवारी हो। अब संगवारी हो, आप सब झन ले चलत हों हमर सुघर संस्कृति सभ्यता की ओर। तो सबले पहली संगवारी हो, यहाँ पास बढ़िया दृश्य दिखाए गे हवय। आप सब जानत हव हमर सुघर पारंपरिक खेल, जेला कथे पिट्ठू के खेल। संगवारी हो, एला अपन गांव म हमन ह बहुत छोटे रहन बचपन म, त बहुत खेलन अइसने ही ढंग ले। अउ संगवारी हो, आघू देखन त ए डहर हवय जी सुंदर ते कुकरी यानी मुर्गी पालन करे गे हवय, जेला सुघर अइसे माचा यानी बाउंड्री वॉल बना के अइसने ही ढंग ले बढ़िया पाले जाथे। अइसे लगत हे संगवारी हो कि एकदम रियल गांव म मैं ह आगे हवं, अपन गांव म, अइसे लगत हे मोला। दाई, का साग रांधत हस? संगवारी हो, हमर डोकी दाई सुघर चना दार रांधत हे दे। देख सकत हव जी, बढ़िया मस्त से दे घर म। एती बढ़िया हमर दाई ह खाना बनात हवय, बासी पेज, तेला हमर बबा मन एदे बढ़िया खाए बर घलो बइठे हवय जी। एमन ह बढ़िया अभी खात हवय बइठ के बढ़िया बासी पेज ला हमर सुघर संस्कृति सभ्यता के साथ। इही हरे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के पहिचान, हमर संस्कृति, हमर पहिचान, तभी तो कहिथे का। अउ आगू अउ देखन संगवारी हो, त ए पार बहुत ही सुंदर मस्त लगत हवय यार। एदे हमर छत्तीसगढ़ी संस्कृति वेशभूषा के साथ सब झन बइठ के बढ़िया ठंडा के दिन म आगी तापत हवय। अब एती संगवारी हो बढ़िया एक छोटे से घर बनाए हवे, जेला गोटुल कहे जाथे, जहाँ संगवारी हो लकड़ी के कुछ हमर वाद्य यंत्र बनाए जाथे, जो कि बस्तर वनांचल में संगवारी हो बहुत फेमस हवे। गोटुल मतलब संगवारी हो यहाँ की वाद्य यंत्र बनाए जाथे। अब संगवारी हो चलथन हमन विशेष रूप से पिछड़ी जनजाति के ओर, जेमन संगवारी हो अपन जिनगी ला करे बर कोई ना कोई काम करथे अउ अपन जीवन के निर्वाह करथे। तो इसने ही संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में कई ऐसी जनजाति पाए जाथे, जे संगवारी थोड़ा पिछड़ी जनजाति हरे, जैसे कि संगवारी हो, एमन देख सकत हव, अपन जिनगी ला करे बर सेंध के पत्ता से कुछ बनाए जात हे, फिर बाजार में ले जाही। अइसने संगवारी हो, यहाँ पे देख सकत हव, बांस के यहाँ पे चरिहा टुकनी बनावत जात हवे संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पे अपन अपन जाति के हिसाब से अपन अपन एक विशेषता है, अपन काम है। अइसने ही ढंग ले देख सकत हव, जे मन सुंदर मोम के ऊपर से संगवारी हो आनी बानी के आभूषण बनात हवे। एमन मुख्य रूप से बैगा जनजाति के मन ह करे जाथे संगवारी हो। ये सारा काम संगवारी हो हमर तरफ जैसे दुर्ग भिलाई एरिया में तो संपन्न है संगवारी हो, लेकिन जैसे आप बस्तर वनांचल में जाहू तो आप ला ये सब देखे बर मिलही संगवारी हो। अइसने ही ढंग ले दे सुंदर बाहरी मतलब झाड़ू बनात हवे। ये सब यह संगवारी हो हमर अबूझमाड़िया मन के मुख्य व्यवसाय आय। अइसने ही संगवारी हो कई ढंग ले अनेक प्रकार के जाति निवास करथे संगवारी हो, जिहाँ अपन अपन समूह जनजाति के हिसाब से अपन अपन छोटे मोटे काम ला करथे अउ अपन जिनगी ला जीथे संगवारी हो। तो अगर आप मन ह सीजी, पीएससी या व्यापम के तैयारी करत हो तो संगवारी हो, आप मन ला यहाँ एक बार नया रायपुर के आदिवासी संग्रहालय जरूर आना चाहिए। आप ला संगवारी हो जो पुस्तक म जो पढ़े हो वोला आप ला साक्षात यहाँ देखे बर मिलही संगवारी हो। यहाँ बहुत ही अच्छा डिजाइन से सारा चीज ला एकदम कवर करे गे हवय। हर एक फील्ड, हर एक आदिवासी के हर एक कल्चर यहाँ पे संगवारी हो एकदम बारीकी से दिखाए के प्रयास करे हवय। त संगवारी हो, हमन अब निकल गे हन रे हमर आदिवासी संग्रहालय जो रहिस, वहाँ से जस्ट बाहर में हवन संगवारी हो। जितना घूमना रहिस बढ़िया घूमे हन, सारा चीज ला देखे हन संगवारी। यहाँ थोड़ा गर्मी हवे यार, अउ अंदर में रहेन त थोड़ा एसी से चलत रहिस हे, तो अच्छा लगत रहिस हे। अउ ये दे हे मोर संगवारी मन ह, कैसे लगिस बता तुमन ला? पैसा नहीं धर रहे का? संगवारी हो, जे सब बाहर निकले तो सबके हालत खराब हो गए, जे संगवारी मन ला देखा वे दे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे जरूर बताहू। अब ये वीडियो हा अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, अपन संगवारी के मन कर शेयर करे बर झन भुलाहू।